अरे ठेकेदार साहब, वो पुल के काम आपेच ला मिलही, आप फिकर काबर करत हव? मिस्त्री। सुनो, मैं आप मन ला बाद में बात करत हूँ। हाँ, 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 एक इम्पोर्टेंट काम हे मोला। चलो ठीक है, हाँ। आर्यन, एला पौवा दे। अभी मजा आएगा ना भिड़ू। सुन बे, आज हमर गांव के तोला कोई भी फोन करही, तोला फोन नहीं उठाना है, चाहे मैं खुद तोला फोन करूं, मोर फोन तक ला नहीं उठाना है। एला पी और पी के आउट ऑफ कवरेज क्षेत्र हो जा, ककरो नजर म नहीं आना है आज के डेट में तोला, समझ में आइस? आखिर गांव के युवा सरपंच हूं मैं। सबसे बड़े घुसखोर भी। अब देख तू, अब देख तू। तो चल, तोला तो मैं गांव में जाके बता। अबे, स्कूल के बोरिंग करा सरपंच आए, शायद बोरिंग ला बनवाही, चलो तो। अबे। सरपंच साहब, बोरिंग के शायद बनवात हो काय? हाँ यार, मिस्त्री ल बहुत टाइम से फोन लगात हन, साला फोन उठाबे नहीं करत हे। एक काम करो तो, तुमन फोन लगा के देखो, लगा के देखो तो रे। लगा, लगा। फोन नहीं उठात हे मिस्त्री हा तो। फोन नहीं उठात हे। फोन नहीं उठात हे, फोन मिस्त्री हा तो। बंद बतात हे मोर में तो, उठाते नहीं है। देखो यार, अब मिस्त्री फोन नहीं उठात हे, तो एमा मैं का कर सकत हूँ? सरपंच होए के नाते बोरिंग बिगड़े हे स्कूल के, लइका मन ला पानी उनी के लिए दिक्कत होत होही के मैं बनवाए बर तैयार हूँ, लेकिन अब मिस्त्री फोन नहीं उठात हे, तो मैं का कर सकत हूँ? तेला बता। तुमन गांव के ग्रामीण हो, तो मिस्त्री के मदद करे बर ए करे गो, भले कि तुमन मोला देख के, अब मिस्त्री नहीं आत हे, फोन नहीं उठात हे, तो मैं का कर सकत हूँ? आखिर ये लइका मन ला देखो, ये मन ला पानी भी पियासत होही, एमन के बारे में सोच के मैं बनवाए के जिम्मेदारी लिया हूँ। आखिर स्कूल में खाना बनइया मन ला भी बहुत दिक्कत होत होही, धुरिया धुरिया ले पानी लानत होही, उहू मन के कम से कम भला हो जातिस के मैं बोरिंग ला बनवाने वाला रही। आखिर में खाना खाए के बाद में एमन थारी धोए बर वो धुरिया धुरिया ले जाथे। आखिर यही मन ला बहुत दिक्कत होथे यार। और वैसे भी यहाँ के गुरुजी मन ला गुड़ाखू करे में भी भारी दिक्कत होही, धुरिया धुरिया ले पानी लइका मन कर मंगवावत होही। ये सोच के मैं बोरिंग ला बनवात हूँ। आखिर गांव के युवा सरपंच मैं। कुछ काम के नहीं है, खाली बोरिंग बनवा के दिखावा करत हे। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अरे आर्यन, जा एला लेके जा तो, साइड में लेके जा। ते छोड़ मोला, कहाँ लेगत हस? सरपंच के पोल पट्टी खोल के रहूं। सरपंच साहब, वो तुम्हारे बारे में कब अनाप शनाप बोलत हे? अरे यार, गांव में दू चार पब्लिक रथे यार, जेमन अनाप शनाप बोलत रथे। वैसे भी ये सब झन ला अगर हम देखत रहबो, तो सरपंची थोड़ी चलाबो यार। आखिर गांव के युवा सरपंच मैं। तो सरपंच जिंदाबाद। युवा सरपंच जिंदाबाद, युवा सरपंच जिंदाबाद। ये आसपास के गांव में नहीं है एकर सरपंच, मैं अगले साल ले वोट देके जिता। जिंदाबाद, जिंदाबाद। बड़ा हरामी हो बेटा। कौन है ये लोग? अरे वाह यार, कौन से गांव के दारू लाए रहे बे? चांपा के तो पानी पानी, चोरभाटी के खांटी माल लाए रहे। एक नंबर काम करे बे, इसने तो गुणगान होना चाहिए बे, तब तो सरपंच बनूं बे अगले साल भी। और सुन ना, जब भी इसने कुछ होत रही ना, बस इसने खांटी माल लेके आया कर। सरपंच जी, ये बोरिंग ला बनवाबे कि नहीं? अबे, ये सब चीज दिखावा बे, अगर बनवाना रहतिस तो मैं वो मिस्त्री ल थप्पड़ काबर मारतें? और वैसे भी ये स्कूल में का तोर लइका बच्चा पढ़त हे, हैं? कि तोर भाई पढ़त हे? कोई नहीं पढ़त हे ना, तो हमें ला का लेना देना है? हमें ला बस खेल खेलत रहना है। आखिर गांव के युवा सरपंच मैं। और सबसे बड़े घुसखोर भी। बिल्कुल सही कहे।